साला कोही के कितना पानी बढ़िया मछरी उछरी मिलियो सन घर मत बड़ के तो ले ये जाई तो यावो सोइया मारे ला गड़हिया में गरहिया धराइल का रे हाथ ससुरा के रे मुझौसा मार ले गड़हिया में हमार हई गरहिया मछरी अरे तू इले बड़ा होने आवो ना हेजा तू जा लो बिना मेहनत के बड़ की धराई बड़ की आगुले पर आए हैं तोरा परपरी के बीमारी धइले बा का रे साला वीडियो सियो कोनो के टाका टक धरला तू तोरा पर आए हैं रखो बर्दाश्त होता पकड़ ले तू मोटा का मिलो तैसन एक तो साला मिलत नहीं ऊपर से परेशान कइले बा रे मुझौसा तोरा नसीब में कबो नहीं लिखल नहीं के बढ़िया तोरा मारले में मारे के मिली तोरा निपुण कबो लिखल नहीं के आओ हेने आओ तोरा खैनी उनी बना के आओ रुक आवता नहीं तो बताइए कहाँ तनी गढ़ा देखले बड़े तोर नेटवर्क 5G का तो धरे लग आवत बताओ कहाँ बा पोखरा बा रुक पहले खैनी खा ले हां आ तब तोरा के बड़का लाड़ गरई वाला उपाय बताओ तनी कहाँ मिली ई कौन गरई के नाम है रे अरे रुक ना बताओ तनी मिली हो एकदम एतना मिली ना कम खनिया उधारी तना न लड़े ले खन को दे सरकता कम ठोक रखो बताओ जान तड़े गा हवा कहाँ बा हां तू हेतना दूर आगिल बड़े ढेर दूर आ गइल बे हां बताओ ना बताओ कहाँ बा अरे यार तू हेतना दूर आगिल बड़े तोरा घर के पिछुतिए बा हाँ के अरे निकोस का जाना साला कोई के हमारा तो ध्याने ना रहे सूत को उठा तड़े हम सूत को उठा तड़े कानो निकोस जोत आजा तड़े तो का करी लेकिन सही कहता मैं यही समय किसन का तो मर मीरो ना हां सही बात कहता है अब की टाइम तो सुबह पहले हक के तब आई है पानियो छुओ के पड़ी ना पहले गाड़ तो ये पानी न छुए पानी छुओ जला हां गाड़ हो जला ठीक बा साला प्यार में धोखा एक बार नहीं मिलल 1000 बार मिल गइल गोड़ी हमारा हेलो हाँ बोलिए हम प्रधान जी बोलत नहीं का हो प्रधान जी 4 बजे के सुबेरे चलल बन 4 बजे के बिहान हो गइल समस्या रुक जाई फोन आइल जा तनी बतिया ले हां मेरा जल में नल नहीं खे जाए अच्छा ठीक बा हम सवेरे आइम हाँ बात हो जाई रुक अरे का कर दे मुझे साइने ना करे हम कह देम ठीक बा रुको एगो आदमी बन चल ठीक बा रख हाँ चल ठीक आज फोन में घुस के मारो का हो गेल हो ए देखा तो मालकिन भी फोन लगावत है नु तो मालकिन कहत या तोहरो आवाज ये सुनत है कैसन मोबाइल दे देला बा भंगाड़ अच्छा इने से बोलला ओने सुना जाता हां प्रधान जी आ ओने से इने सुना जाता हां जी तो वैसे कैसे हो जाता कैसन मोबाइल भंगाड़ देले बा का हो प्रधान जी कहां से किनले रहो राजपुर से देखत नहीं कि एकर का सिस्टम बा देखी प्रधान जी कहने का खजाना उल्टा सीधा तो नहीं खेलू देखी उहे लागत चेक करे के पड़ी अरे हो जो रहला पिछाड़ी तू दे देले बा गाड़ी अच्छा होय रहे के चाहे हे ही जा तो ई बा हे ही जा कहतानी कि साला भर पेट लेता है नहीं के पीछे से न ली हो हां तारा इहो ना बुझाइल तो होय देख रही हेने किडनी रे अच्छा तबे न चारा होई ओहो तो ई बतावे दे देले बा लीवर रे तो कैसे तरत के लीवर ह कि पेरे के बा एने से रही तब न होई ऐसे नु भापा धुआं देता भका तो बा धनी कोई छेरत नहीं थे ना मर दे हैं काहे ऐसे हो जाई नाया न हो नहीं हो मगर दोनों ओरे न सुनाता जी पवन मौसा के बहनोई रहे रे काम रे बा कौन रहे ओकर मुंह में छो
भक भकाता कबो कबो भकभकाता। लीवर कमजोर का हो गई बा। एकर तो देखो बीमारी के डॉक्टर ना हुई हम, ठीक न। हमरा के वोट देले बारा ठीक बा, बाकी उतने कर सकता नहीं न कि लिख पढ़ के हम दे दिए में तू ब्लॉक में जमा कर दी जानल। अब वही जैसा ना मिली न तब पोस्ट ऑफिस में जाके FIR कर दी घप मानी। अच्छा हाँ। ठीक बा प्रधान जी तब। हाँ आ टप मानी घरे आ जाई तो देखई ह भूलई ह जन। अच्छा हाँ ठीक बा ना। ठीक तो जानता रह का होता हाँ। दूसरो दी देता रह सोन। अच्छा चल ल ले जा। ठीक बा। ए रुको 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 मोर दे कौन तो से फेकाई ला प्रधान जी यो सब करें का भाई धर ना। करो बीमारी सुन ल का होता तू घरे जानता रह बीमारी चलल बा झरे के पेट ओकरो गाय झरता। कहा जान अब आई तब न पता लगी। आजा प्रधान जी ठीक बा। रुक जा। प्रणाम प्रधान जी अरे बैठ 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 बैठ। अरे जा मत बैठा कुछ गड़ जाई है पर बैठो। अरे यार कैसन आदमी के बैठा के रखले प्रधान जी कहत हे पे बैठ। अरे इहो मुसीबत के मारल बान बैठ। कई गांव काहे को फाटल बा। हाँ लिखिए जगिल हई। अरे इनका से हमार परिवार रोग बा प्रधान जी का कमी रोग से का हो गइल। प्यार एगो लड़की से करत रही। अच्छा उ साला हमरा के इतना धोखा दे देलस ना कि हमार गांव मरा गई। गान मारा ये कैसे हो। अब रहुए बताएं कुछ का करी। ओकरा बहन के प्यार करत ऐसन 1000 गो सब धोखा देते ऐसन। देखत तार न यही से कही ना कि कौनो माल लेनी तो चेक कर लेनी ओकरो गाड़ी में लीकेज हो न गई। प्रधान जी रहुओ का साथे भइल बा ऐसन कबो ना ना हमरा जोरे ना नहीं ना भइले। सही कह बजा उनकर भई रहे। हां हो काजे अभी आई रही मुसीबत के दवाई मिलल हो। का भरे में ये नु चला तूनो रे आवाज सुनाता मते। जा दो सब छोड़ा हमार प्यार धोखा मिलल बा। हमार कुछ सोल्यूशन निकाली कैसे का करी खत्म कर दी एकदम सन्यास लेवे के बस आता। तहार समस्या के समाधान होई 1:30 बजे भोर में अच्छा आ ना तो 1:30 बजे सांझ के। अच्छा हाँ ये तू अभी टाइम बा। प्रधान जी अभी इस समस्या के उपाय करी। देखा तनी लड़का टूट के एकदम फूट गइल बा बर्बाद हो गइल बा खत्म। लीकेज ज्यादा बढ़ गइल बा बुझाता। कौन उपाय बताई। बता दे तनी हाँ बाबू हां बोली बोली एक काम कर हां कि गंजी खोल दो। गंजी हाँ, आ नीचे ई का होला नीचे पहले बारो ना का पहने बने। अंदर बियर अरे वो तो 2 नंबर के बा महाराज। आए है चला जाए तो 2 नंबर के चाहे 5 नंबर के बा ना बा बा तो गंजी खोल लो। अच्छा। हाय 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 क्या क्या कहल जाला हो लंगावटा ह लंगावटा खोल के धर रही जी। अच्छा। प्रधान जी हां सब लंगटे करवा के गोड़बड़। इहो सब का महाराज का होइसन नीच बुद्धि के काम करेंगे काहे लंगटे करावतनी। ई कौन उपाय ह जड़ी बूटी वाला उपाय हो देखो बताओ ते तारा के जन लो। हाँ। हाँ चलो अब तैयार हो जा। और एक बात सुना हां बोला। जैसे जैसे कहल जाई वैसे ही करी हो। अब राउर बात कोई टाली गाड़ी में दांत में देखो रेखा मत दिखाओ। रेखा में तो ताल न दूधरे ना खोल दो कपड़ावा सब ये जा। प्रधान जी तुम्हार लेडी करतानी का करबो बीमारी ऐसन बा। कौनो उ वाला हनी का। बोली प्रधान जी अब का करे के पड़ी। 2 बुड़किया मार ले लो ना निहुर के। अब उत्तर में चूतर क के जल ढारो। साला उत्तर में कहले बा जलो धारे के उत्तर में चुतरो लौकता साफा लचटे का बा प्रधान हो घूस उस लेके का बनल भाई। ठीक बा चलो कसम करही के ना बा करत है। रउआ तो कहनी उत्तर में चितरो कर दम जलो धार दे। हां ढार देला ना धार देले बने ऐसन बात नहीं खे। कैसे ढरला होबो मेरा रउआ इतने पता पन्ने ले कैसे पीछे में पलट देला। बतावा हमारा पंचायत में इतना विकसित लोग बान देख लेला ना। चला जा ठीक बा दोनों जना जा आराम करो जा। ठीक बार और गांव लेनी के गोल लागत नहीं। लेनी के तेल लगा लियो जा। जा जा आराम से।
हम तो मजाक में कहनी है कि उत्तर में चूतर क दिए या जलो ढार दिए। बताबो इनके साला ढार दिलस लइकन के पढ़ाइला लिखाइला में फायदा बा। हमहू आज बताबो सीखिए नु गइनी, हमारा तो पते ना रहे बाकी ढार के बता दिलस।